बाजीन दानेल्या त्या दिन हे निकली यवती जाजोजी माता। बाजीन कोण बोले नाही, दिन धन जाईने मन मा कुरसावानी वातो करी। माडी मारू करेलू सारेलू पाणी ना बिरत घालेरी, जेवती जागो पर जागिरी। तेवती जागो पर मन यबदेसनो दन लाई रे न मादेव। एवढा कोणता म जुलूम न राम करा देवी। बाजीन धन्य जुलूम न राम करेलो। बाजीन धन्य एक दन बना, बदन बना, महिना नीचे म लागी गई। 12 वरकना परो काय पडी ग्या न जिन धन्य। 12 वरकना परो काय पडी ग्या, ज्योती जागो नवो जावो। बाजीन धन्य वो येवती देवी, उगादती नाही निशान न जागो मयादती नीरू। अवधनी जालिम जनाव देवे, कागो ककड़ वागनी देवे। सात समुंदर जम्मू बेट मैरा बेट नाम जारे। बाजीन लकोट मारी ददो तांबा निसरत परी। जेवतो दैवते मनशाई दासी, जेवतो दैवते पेट संतती उगाडसी, जेवतो खामला परे जुय लावसी, तेवता दैवतनी 32 दातना बुठेला दोना। बाजीन दनलेल्या एकली वने मन म वात बांधी मुकी। बाजीन दनलेल्या कोण कदू नाही न भाई मन वाते, मन म येवते धारे लधीवू। तांबा निसरत मुक्ता बराबरी। वो जिन धनलेल्या सात समुंदर में एक नंदा देवुळे बांधेलो होतो। नंदा देवुळनी फूट पायनी न पडेले वती नाव। फूट पायरी न पडेली, फूट पायरी पर देवती जमन वातो वती वो। पेटे पिताळ से संतती दसे तर रुपेरी शिंशिंगोते सोन बालल्या उठेला मामला। अर्धी रात या घाड बनी, अर्धी रात पाचाहड बनी। वत्समा जोगना टाइम परे जिन धरले जाईने। अंतर में शब्द मारता बराबरे नंदा देऊळ में। दीवा पर जोत लागी गई ना बायेरी। उठ जो बोल उठ जो। सुखती बोले उठ जो। उठ नंदा देऊळ ने रख्या दोन खाते। एक प्याला में होती रख्या पी लग्यो। गोयाम ली जाजो। अंगोई न गोयाम जर एक प्याला में जर कोंड वातो रे जातो रसे। अरा वर कना परो काय नाम जाले जर घामला परे जोई अलसी। चारण तरी मन्नी वाते, तुन अर्धी रातन कवान आवो मो। नाही तर येवणारे नाही व मागे। वो बोलती नाही। तारी मननी तमन्ना, मननी इच्छा तर पूरी कर। अर्धी रात उठीन म तारा कन आईस। आज तुन कईस। बोल, मारी मान उभी रेरी का नाही रेरी? यार तारो विचार कर गो। हात तो तोडी आणि पाठ तो पाय तो मांगली जरा केली। पूजा पडा बराबर जिन दलल्या तक अंगुई न गोयाम येवती। चली जाता बराबर बाई जिन दन जाईन घर करन वातान लागी। नको तुम ना दान लवो, हात बुयार नीर क्या लई जावो नारी। बाजिन धन्य येवती रग्या मैताज बराबरी। मरी जायोसी माता देवो। बाजिना मन भरा जायोसी माता न अंतर में। 9 महीना 9 दन गर्भ लागी जायोती जायोसी माता ने। बाजिना धन्य गर्भ रता बराबर जिन धन्य मरी जायोसी माता ने याद पड़ी दीना। बाजिन धन्य नाना ना मोट जन्मनो यावो। 12 बाई ना मांड्यो पर केली। 12 राणी ना मांडी पर केलतो जायो। आईली कानी फलांगे मारे, केली कानी फलांगे मारे, यो तो बाई के। एकली वन मन मानता करेली जिन धरलेल्या कोना कन कबला ते करी नाही न बाई हो। नाना न मोठो ताई गो बाई जिन धने। गिल्ली दांडू ना खेळ करान लागो। बाजिन चेंडू ना खेळ करान लागे गुना। जग दुनिया न नजर मया वाहन लागे यो जिन धन्य। 12 बाई से नाम जारे, सचिन गजे एवढं कोण तो खेली रे ना कुदी रे नारी। रचना गज बनेलो, बामिर लक्ष्मण बाय केरी। बाजिन धन्य याद पडी गई ना, करेली मानी यादे पडी गई ना। करेली मान याद पडी आजिन धन्य बाई, एक दन ताई या बदन ताई या। महिना ताई ग्या बो, महिना ताई ग्या। अडीच महिना निजम लागे गैना। मरी देवी न कयो मिठो लेनारी। बाजिन then जाई रे। एक पैना झाड येट खुयेल अर्धे। बर दुपार ना पल परे जाजोशी माता। जाईने। मारू करुजू दनुच, करणी दनुच, नजनी दनेरो। उरत दूतर मारू जर दती नहीं बनावे। विचार करजो तुलसी पैना झाड काले। निंदर लागा दनारी नहीं निमळा दखाल, निंदर लागा दनारी नहीं। बाजीला दलेल्या खरबडीन उठी। बाजीला दलेल्या देवी तरी बात करी जना बोनी। रुकर जुकनु जन बाई माता परजनी धन्य जाईने। तारा कर्जना करता भोगता बान राजा करनिया वेद गाम गाम जाऊ। देसा देस जाऊ, कंबर न कका बांधू एकले जाऊ। एकली जाई री, एकली फिरी री, उन्न 12 नाम जारे, 12 नाम जारे। दुखता कपाय बांधी फिरे रे नावो। सोन बालल्या बुटेला मैदान नावो। तो नहीं वो सोन बालल्यो बुटेलो, जे तो विदन जाई रे, ते तो दन फिरती आई री। धन दैवतन गडावनी वती। पैसा मोटा का दैवत मोटा, जिनी धन जाईने। मनेन 12 बाई से ने शिक्षा लगाडना करता युवती नायक नवनी करामती करी। एक दन धाई ग्या, बो दन धाई ग्या। महीनो लागी गयो, बो महीनो लागी गयो। वरक लोटाई गयो, पण मैं तो नहीं ना। करजो पिट्टू नहीं न बाई कर जान। करता जाजो श्री माता, तरफड़ान लागे, देवी खुवाद से काने खुवाद नारी। वरक दन मना बाई, वरक दन मा एक दन यो शब्द मारी ददो। विचार करजो जिनी धन्य जर महीनारो, नहीं तर तारा पेट ना छापरे। मरी मान मानता फेरी लई सनावो। इन मरण जी कमुकजो, मारू खानो खराब बननारो नी। जर तारा डोया न दारो लागो, तर विचार करजो ना जाजो श्री माता। ओ माली नको एवढी बेईमान बनू न माली जिनी धन्य। नको बेईमान बनू व माली जिनी धन्य। नको एवढा हाल ना बेहाल पर मुकू नको माली। बाजीन धन्य माली एवढा अत्याचार मुकू नको। काल पेटनो चौतारा नजीक किमलावू। काल 11 राण्या सु बोलसे, 11 देर जेठ सु बोलसे। इन बाबन्नी युवती लबाड़ जे जुट्टी जनारी। काय भी मान मानता करी दसना बाबू। बाजीन दल्लेल्यान मन करे देवी तुन यात पगे जोडे तिसरा मस्तके लगा देलो। बाजीन धन्य जाईने मैं तो नहीं। जर बोला न जाईसे, व काल पेटनो काईज चिराई जातो रसे व महादेव। केम बोलू मातान रामने, मारा रघुनाथ भोळ्या शंकरन केम रे। काल मारा देर जेठ सुख वसे, वडी भौजाई गणी शानी छ ना बाई, शानू पनो नडस ना दादा रे। अरे बाजीना दान लेल्या आया कधी नाही कवान गई तर। मोडा पर पडी गई न बाई जिनगनी। मग नाही मांगती जलम ना तटवाजा मुक्ती, जलम ना तटवाजा मुक्ती ना हो। नाही रतो तर फायदो रतो, काल पेटना बायकनो गंगीरास कोण खावान रिकामो छ ना। नाही मांगती जेवढ बी फायदो रतो, आज बी यवाजे दन वागिर्या, काल बी तेवताज दन वागता। पण तू कई न भाई यो तो मोटो गाबो करो ना। अन तेवती जर देवी मांगती वसी, बाजीन धन जाई ने तीन वेग आपण केम भरो। अन तीन बोटी बोटी पर आपण केम ध्यान दो। बाजीन धन जाई ने जर पेटना चारी बोटी नजीक मुकीती। केवढो बी फाटेलो यंत्र करून करेलो वसे। वो मन म केवढो बी कुपी मान वसे। पण छाना करता दाय दाय रंगन तर मांडो पडसे नरे देवी। मन कोटी नाही भाई आई नो साप भी प्यारो छ ने। बाजीन धन लेल्या नको यावो घर कारण ने। डोयान दिको तेवढी मन तमन्ना पुरी बनी जाती रसे। मारा उडता घर नको मजना, मारी देवी वंद येलु जनावे। दिवा दो घणी नाही। बाजीन धन लेल्या खबर पडी गई ना रे। बाजीन धन लेल्या विचार म पडी ग्या ना। बाजीन धन लेल्या बायकन किम लई जाऊ। आणि तिने बोटी बोटी किम शिजाडू ना रे। बाजीन धन आजी मारी देवी वन कदू। बेटाच्या मढा पर बोटी मुकजो। गाम गाम ना पंच बलावजो, हरी नामनी जय गादी लजो। चार पंच नाम जाले, मारी छानी सु बदनामी तासे ना महादेव। देवाज काल मारा चार पंच वडार्याना घर मजार येवसे। मरचा मडान हात लगाडसे, हरी नामनी जय घालसे नारी। बाजीना धन्य भू मारी देवी। हरी नामने टाई टोकता बराबरे। वडार्यानी देवी नामन बरसे, वो जामा बरसे। फिकर करू नको। काल सु देखसे पर आज देखजो, अर्ध बांधजो कात परदान याडी आज बोल्या बोली तिरसे। भक्तीन येस आवो का नाही आवो ना रे। आज जे मरी देवी बाजीन धुम धुम मनसे, वो पहिले पाणी पिऊ, मग गंगाराम जमादार नागरे खाना खावान जाऊ। ती आज येवती खई, मन भरसे पहिले एक प्याला, दुसरा प्याला मेदुन मेदुन बैसे। हरी नाम लीजेगा लता बराबर। मग पंच खुशी बना, मग देव खुशी बनी, जाजीन धन्य जाईने। आज न योता बायके पर खुशी बनी जा। मग हाक मार जो कडू यवारन जाजो सी माता। अर्धा बांध जो खाते पडदा ना यादी। मन मान मानता लागू पडेगे ना। हाव हाक मारी लजो तर बायकने हो। खेल तो यवजती तीन, पंजर हाय तीन जरे जिन धरलेल्या बत्तीसे दारानी दुधनी दार जर। वरदान याळे निमसे, नंतर बायक येवसे। नाही ते येवणारो नाही ना शिकोत रे। बाजून दळले जाईने तरी बी येवते शिकोतर वनू जायो पाडो नाही। वो जाय पाडो नाही तरी बी। देख वयक करी नाही रे बाई, जिनी नौक धनवारी वन 12 बाई वन वयक करा नाही रे। घरनो दैवत छ का नाही छ भाई, मारा 12 भाईनी माया से वन वयक करो नाही ना रे। मरी देवी बोलान लागी, बेटा जरा एवढा हाल करा बे हाल करा, तरी बी वयक तानी मनारी। जायलो धन्म वापिस ददू पण तिंबी तुम्हारा जर डोया बुगडी नाही जारी। बाजन धने हो। म जायलो धन वापस ददो ददो। निशान न जागो ददे, निशान म वाय तो लाई। जायलो धन म ददू। वतन गोदम लदू तरी गोदम ददू तर यात म ददू बायके। लैल जो तार बायकन जिन धन्य जाईने जतपर्यंत यंबर काया मुकीसी। तत्पर्यंत इन बालन धक्को लागा दनारी नैना। तर नाम ले तडका को ककडवाळ निशिको तरे बनो बनो। महिला एकवन धक्को लागा रघोली। मंग्यो मंग्योवडी कला छे। जायलू दंजरे दैवत दस बाई मानवी लबाड छे। दैवत खरुजिया। वो दैवत त्रिकोण बराबरी करणारो यादगिरी पडेली कर्ज जर वसूलगिरी करी नसबाई एवढा दैवत म पावर जनावा। आणि न कौस भाई राजनी धरलेल्या नौक वागेरा बटेला, नौक तिबरा बटेला छे। विचार करीन मान करो, नाही तर बाई दैवत काये बोकड्यो मांगतो नाही नारी। फक्त दमडी।